अनेक समय लोकमानंकु थंडा काश और कफ होइथाय। नाक और गଳାରେ कफ जमी रहिले निश्वास प्रश्वास नेबारे असुविधा हुए। एसबु समस्या देखा देउथिले किछि घरोई उपचार द्वारा एहा सहजरे भलो होइथाय। पानी रे तुलसी पत्र पकाई गरम करिबा परे सेथिरे अर्प महू मिसाई पियंतु। एहा द्वारा गଳାରୁ कफ बाहरी जिबा सहित निश्वास प्रश्वास नेबारे कोनोसी असुविधा होई न थाए। गଳାରେ कफ जमिथिले उषुम पानी रे किछि लूण और हलदी पकाई कुली करंतु। दिनकु 3 थर एहा करिबा द्वारा आराम लागिबा सहित गଳାରୁ कफ बाहरी जाइथाय। महू और रसुन रे आंटी बैक्टेरियल गुण रहिथाय, जहा श्वासक्रिया को सहज करिबारे साहाय्य करिथाय। एहा खाइबा द्वारा शरीररू कफ बाहरी जाइथाय। खाई सारिबा परे किछि लोक उषुम पानी पीथांती। एहा पीबा द्वारा फुसफुस सफा हेबा सहित कफु तरलिबारे एहा साहाय्य करिथाय। गरम पानी को एक पात्र रे नै सेथिरे पिपरमेंट पकाई ताहाकु सुनभंतु। एहा करिबा द्वारा नाक सफा हेबा सहित शरीर को आराम लागिथाय। अदा और महू खाइबा द्वारा काश कमिजिबा सहित कफ होई न थाए। एहा सह ठंडा सर्दीरु उपशम मिलिथाय। एही सबु घरोई उपचार द्वारा काश और कफरु आपण मुक्ति पाई परिबे। जदि दीर्घ दिन काश लगी रहुथाए तेबे डाक्तरंक परामर्श करिबा जरूरी होइथाए।